मिटाए न सघियो त यज़ीदियत कीअं मिटाईंदी? बेहिसाब शुक्र अदा कर, बेहिसाब शुक्र अदा कर। उन्हें पर्दे गैब में मासूम वेठल इमाम जा जंहिं तोखे हेतिरनि अज़ादारनि जे मेज़बानीअ जो शरफ़ अता कयो आहे। मौला पंहिंजी मशीन खे पाण थो हलाए, पंहिंजा माण्हू पाण मुंतखिब कंदो आहे। बस बाबा चवण इहो थो चाहियां, बानी मजलिस सॼो साल पंहिंजे जलसे जे इंतज़ाम जी सोच में गुज़ारींदो आहे। माज़ादारनि जे लाइ हीअं सबील बणायां, माज़ादारनि जे लाइ हीअं छांव बणायां, माज़ादारनि जे लाइ हीअं फर्श विछायां। लेकिन तॾहिं बि बेशुक्र थी मजलिस में अची बानीअ मजलिस ते एतराज़ न कंदो कर। हिन शइ जी कमी आहे छो त जेतिरो हक़ हुसैन जो तो ते आहे एतिरो हुन ते आहे। तो बानीअ मजलिस जो मेहमान न, तूं त उन जो मेहमान आहे जेकी फरमाए थी मां हुसैन खे चकियो तूं ही पालियो। अल्लाह रोअण क़बूल करे। बस हिकिड़ी नंढड़ी ॻाल्हि, तूं उन जो मेहमान आहे जेकी साईं फरमाए थी मां हुसैन खे चकियो तूं ही पालियो। ॾाढी तकड़ न आहे मूंखे। मुॾे ॾिस बाबा, हिलाल बिन नौफल जी धी, मसाइब शुरू थो कयां, या नौफल बिन हिलाल जी धी जंहिंजो नालो तारीख़ुनि ज़ुबैदा रखियो। बाबा गौर आहे मुंहिंजे ते? ज़ुबैदा रखियो आहे। हिक मर्तबा जनाब फिज़ा जे करीब वेही चवण लॻी, फिज़ा तूं वॾी साईं जी बाहूं आहे, फिज़ा तूं सैयदा जे सिहन जी तारीख़ आहे। अदब हज़रात तशरीफ़ फरमा, वॾी साईं जे सिहन जी तारीख़ आहे। फिज़ा हिकु सवाल थी कयां, मूंखे ॿिनि सवालनि जा जवाब ॾे जेके तारीख़ूं आङुरुनि ते पिया ॾियो त कॾहिं दायो तॾो विछाईंदो। मंज़र काइम मां कयां टिन मालिकनि खां शल ॾेई विझनि। बस सवाल थी कयां, पहिरियों सवाल मूंखे ॾस त हिन वॾी साईं जे वेढ़े में ख़ुशी कॾहिं थी आहे? कुझु त जाॻंदा हूंदो। वॾी साईं जे वेढ़े में पहिरियों ख़ुशी कॾहिं थी आहे?
ऐं वॾी साइण जे वेड़े में पहिरियों ग़म कॾहिं थी आहे। ज़िंदगी भर जेकी अख रोइण लाइ सिके थी, मौला उन खे बि इंशाअल्लाह वंड अॼु ॾींदो। जनाब फिज़ा ॿुधो त ख़ुशी कॾहिं थी आहे, पहिरियों ग़मी कॾहिं थी आहे। जनाब फिज़ा चादर ज़मीन ते विछाई, ज़मीन ते वेही इशारो करे चईंसि पाकनि जो ज़िक्र अदब सां कबो आहे। ॻाल्हि सम्झ में अचे थी न भाउ? मूंसां गॾु ज़मीन ते वेह, मां ॾिसां त हिन घर में पहिरियों ख़ुशी कॾहिं थी आहे ऐं वॾी साइण जे वेढ़े में पहिरियों ग़म कॾहिं थी। मोमिना ज़मीन ते वेठी जनाब फिज़ा फरमाए थी पहिरियों मूंखां तूं ख़ुशी थी पुछे या ग़मी। बदी ज़ुबैदा चई पहिरियों ग़मी ॿुधाए। फिज़ा फरमाए थी जो ग़मी पुछे थी त हिन घर में ग़मी तॾहिं थी आहे जॾहिं शाम जी ललका ॼाई आहे। तारीख़ दा नज़रा तशरीफ़ फरमायो। पहिरियों ग़मी तॾहिं थी आहे जॾहिं साइण ज़ैनब जी विलादत। कीअं? जनाब फिज़ा फरमाए थी बीबी जी विलादत थी आहे। अली मौला हथनि ते खणी अली जूं अखियूं वसनि थियूं, कॾहिं धी जूं ॾिसियूं थो चुमे। हाणे शर्म करे न रो, हो कॾहिं धी जी टंड थो चुमे, कॾहिं धी जो सर थो चुमे। धियूं त रहमत हूंदियूं रो छो ॾिसलियूं छो था चुमो, कंड छो था चुमो, सर छो था चुमो। अली फरमाए तो फिज़ा ॾिसलियूं इन हथनि में ज़ंजीर फंदा, सर इन करे तो चुमा नेज़न जूं अञूं गरम हूंदियूं, सुरनि तां बुरका लही वेंदो। कंड इन करे तो चुमा सैयदो मूंखे माफ़ कजो, कंड इन करे तो चुमा रज़ीलनि जी बाज़ार हूंदी, कोठनि जे छतनि ते पथर वॼाईंदो। शर्म करे न रो, अञा वॾी मंज़िल पहिरियों ग़मी तॾहिं थी जॾहिं अली जे घर में जनाब ज़ैनब जी विलादत। हथ ॿधी फरमाए थी भला ॿुधायो पहिरियों हिन वेड़े में ख़ुशी कॾहिं थी। जनाब फिज़ा फरमाए थी जो ख़ुशी थी पुछे त पहिरियों ख़ुशी तॾहिं थी आहे जॾहिं असग़र आई सकीना जी अम्मा रुबाब जी डोली आई। हुसैन दीवा जोठ ते मथो रखी फरमाए थी मुंहिंजो ज़ौजियत जी दवा न त हिन घर जी कनीज़ जेकी अखि ज़िंदगी भर नरमी आहे अॼु रोईंदी। अल्लाह ॼाणे हीअ उहा रुबाब साइण जे झोली खोली अथई अल्लाह खे वास्ते रुबाब जो ॾे, अल्लाह ज़रूर आबाद कंदई। अल्लाह रौनक अल्लाह रौनक मां न खला
झोली खाली सही अल्लाह के वास्ते रुबाब जो दे अल्लाह जरूर झोली आबाद कंदई थकजी न रो अजीम इबादत में वेठो हिकिड़ी ॻाल्हि अञा पढ़ा सैयदो मूंखे माफ़ कजो मुंहिंजा बुज़ुर्ग पढ़ंदा जॾहिं कैद खाने में मुंहिंजी साईं रुबाब सुती पई अधु रात ढली जनाब ज़ैनब ॾिठो रुबाब ज़मीन ते हथ पई थी हणे पुछो न सामा भाॼाई छा थी करे साण फरमादी असगर पई थी ॻाल्हिया सीने ते हथ मारे त हार खीर जो वेला थी असगर पई थी ॻाल्हिया अल्लाह रोण कबो मां लिखवार छाती गोले जो खीर जो वाला थी असर पई दी गोलिया इहा साईं रुबाब जी डोली आई वेड़े में आई रुबाब बिल्कुल आराम सां जनाब फिजा वेठी अॻियो ॾिसी ॾिसी जनाब रुबाब फरमाए थी बीबी तूं साईं वॾीअ जी कनीज़ लेकिन हिकिड़ी ॻाल्हि दस जंहिं रात ख्वाब में मूंखे वॾी साईं जी लाती हुई उन सां गॾु हिकु ॿ फरमाए थी जो भेड़ियो तो मूंसां मिलण छो न आयो फरमाए थी तोखे ख़बर न हिन घर जी ज़रूरी ॾियूं लेकिन कीअं कल अञा सिज बीठो सिज बीठो बाजाई असां मिलण न थियो बाज़ारनि में बाज़ीअ जूं भेड़ियूं कीअं छॾा हूंदो अल्लाह रोण क़बूल माना तुंहिंजो दाहूं क़बर जनाब रुबाब थी पुॼे सिज लॻी वियो मुंहिंजूं वॾियूं साइणियूं आज मसलत तां थियूं जनाब रुबाब ॾिठो वॾियूं साइणियूं अचनि थियूं मुंहिंजी साइण रुबाब जे हथनि ते मेहंदी लॻल पुरुष वारो लिबास पातल जीअं जो साइण खे ईंदे ॾिठाई रुबाब बि उथी ग़रीब साइणियूं ॿायूं जनाब रुबाब मेहंदीअ वारो हथ हिकु जनाब ज़ैनब जे कदमनि जनाब रुकैया जे कदमनि ते रखियईं ज़ैनब जल्दी झुकी भाॼाईअ जा ॿई हथ खयईं कीअं मेहंदीअ वारा तॾहिं घर जॾी रुकई दुखतल सोन भेण ॾिसो तुंहिंजे भाॼाईअ जा केॾा नफ़ीस हथ आहिनि अल्लाह ॼाणे इहे त ॿई
जंजीरन जलाए मामठ साइण वेठी जनाब ज़ैनब फरमाए कि जो कुछ घुरनो थई मुखां घुर। साइण फरमाए कि तुझे बाबे जो घणो कुछ ॾिनल न जरूर घुर। जनाब रुबा फरमाए कि जो ॾियणो थई त बस एतिरो थी घुरा सल मुंहिंजो साथ तोसां क़ैद रहे। बात क़बूल थी वई जी। एतिरो थी घुरा सल मुंहिंजो साथ तोसां क़ैद रहे। दुआ क़बूल थी वई। साइण फरमाए कि अल्लाह ॿ औलादूं ॾींदई, हिकु हुसैन सां रही करबला जी ज़ीनत थींदो, हिकु ज़ैनब सां रही शाम जी ज़ीनत थी। न सम्झी मां पाण छा थो चाहियां। इहा जनाब रुबाब जनाब सकीना सुती गई दरवाजे जे करीब कैद खानो। कॾहिं कॾहिं फरमायो मुंहिंजा गरीब बाबा बाबा ज़मीनन जूं धूं तकियनि ते सुकियूं पयूं मूं ॾिस मिटीअ ते सुधी वई। सैयदो मूंखे माफ़ कर। नंढड़ा ॿार लंघनि कैद खाने जे दरवाज़े खां हिक ॿिए खे चवण लाइ मुसाफ़िर थी लॻे हिन जो बाबो या त ज़ुल्म सां मारो वियो ॾाढो रोया। कोई सत कोठियूं कोन्हनि। साइण जी शहादत अजीब। साइण वेठी जी बाबा साइण सैयदा साइण फरमाए दियो मुंहिंजा बाबा अमीरन जूं धीअरूं तकियनि ते सुधियूं पयूं। हे बाबा मूं ॾिसे मां मिटीअ ते सुधी पई आहियां। हे बाबा तूं त चवंदे जो मुंहिंजो सीनो न मिलई अब्बास जे सीने ते सुम्हजां। गाज़ीअ जो सीनो न मिलई अकबर जे सीने ते सुम्हजां। शाम जा रूसा ख़त्म कयो बाबा। शाम जा रूसा मां लखवारी पढ़ा सैयदा ते वक़्त न शायर फरमाए दिया मुंहिंजा ज़मीर बाबा अमीरन जूं धीअरूं तकियनि ते सुधियूं पयूं मुंहिंजे ॾिस में मिटीअ ते सुधी पई आहे। हे बाबा तो जो अकबर जो सीनो न मिलई जिथे मुक़दर सुम्ही सुम्ही पए। शाम जा रूसा शाम जा रूसा यज़ीद बचाया। चवनि था यज़ीद इन बचीअ जो रोण बस कराए। जे मुसलसल वहींदी रही अल्लाह जाने ये शाम बर्बाद थी गई। जॾहिं की शाम बर्बाद थी गई सजाद खे घुराई। खुदा जे वास्ते बाबा जेको ज़िंदगी भर सिके थो उहो अॼु रोईंदो। सजाद इहा रोअण वारी बच्ची तुंहिंजी झोल लॻंदी इमाम रोईंदे अखियुनि सां फरमाए दो ज़ालिम इहा मुंहिंजी भेण भेण जो न यज़ीद चए तो भला इहा रोण बस कंदी। इमाम फरमाए तो रोण बस कंदी हिकिड़ी ॻाल्हि आहे इन खे बाबे जो सर ॾे
यदि चो छातो बस कंदी मां फरमाद मसन ना जदे होंदी गान पर रोईंदी कदा अल्लाह रोण कबूल मौला तुझी दाहू कबरे जनाब इमाम ज़ैनुल आबिदीन के खुजा ना लखवारी जेतरो गरीबन के वाएंगे वो सवाब इमाम फरमाए दो जालिमैने के बाबे जो सर दे ना जने होती जान तो रोईंदी कदा अल्लाह रोण कबूल करे पहुंची या मंजिल ते सजाद मोटियो सैन मिट्टी ते सुठी पई करीब पई फरमाए तो फिर मुबारक हुजाई सैन थी अतबदी चेती अब्बा चाचो मोटी न सकीना बाबे जो सर थो मिलई ममिना थिया जो बाबे जो सर जो नालो आए साहे फरमाए थी तो मुखे मथे खड़ सजाद खुले देखे फरमाए थी मुखे हाथ लो हाथ लो तो पैसा फरमाए थी इन बीबन के कतार में बिहार हाजिए कतार में बिहार पैसा निकले तो कड़ी दादी बंदी अलविदा हो बाबे जो भेड़े मुझे आखिरी सलाम ना लखवन बाबे जो भेड़ियो मुझे आखिरी सलाम जिया सैर सलाम थी करे दरवाजे तो हथ लाई सजाद बाबे जो सरवत सैर जो दिखे सजाद सैर के जमीन तो वहार इमाम सरवती सैर फरमाए थी मुखे दे मुझे डिस बाबा मुखे दे सैन सरवर तो वो मोमिना भाग हथन तो खणी करीब मुहंजे करे हिक वेल तो सही फरमाए दी बाबा सुज के पर बाबा मुझे छदा अल्लाह रोण कबूल अल्लाह रोण कबूल बाबा जते पाराई फजल में लाहौर सैन जमीन ते सुती जैसे इंतजार थो कराए सैन सुती बाबे जो सर सीने ते रखे साई कड़ी वठ सीने ते रखे होना फरमाती सजी उम्र मुखे सुम्हारी बाबा सजी उम्र मुखे सीने ते सुम्हारी अज तू सुन मुझे सीने अल्लाह रोण को मौला तुझो बाहों कब्र जनाब सकीना बाबा मलक बाबा सजी उम्र मुखे सुम्हारी अज धीरो सीना सैन सुती सैन इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन इमाम अलाइकिया हुसैन अलाइकिया कफन इमाम भेड़ जी लाश खणी ऐं बाज़ार में आयो त मां सैन खे दफन कयां मदीने जा शरीर शाम जा शरीर ॾिसी चवनि पिया कि उहो कैदी आहे जंहिंजो बाबे जो सरमेज़े ते क़ुरान पढ़ंदो साही कढी वठ केरु आहे काथों जो आहे ज़ात जो केरु आहे हथनि ते छा अथसि तो लोगों ने सज
सजादा दीन मरी आई भें चाई वेंदा नयत हमशीर दाताई में तड़िया ते उठाई वेंदा इमाम फरमाए मुसाफिर हाँ मदीना दा हो लेने ते गरीबी वो कफन दी जा सकीना को मेरा जोला हो पवाई वादा कफन दी जा सकीना को